राधे राधे। अज्ज में जेह्ड़ी कविता लेई आया, ओह् कर्म उप्पर आधारित ऐ। जि'यां कि श्रीमद् भगवत गीता बिच लिखे दा ऐ कि "कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन।" और श्री रामायण बिच बी इ'यै चीज आंदी ऐ कि "कर्म प्रधान विश्व कर राखा।" इस वास्तै एह् जेह्ड़ी कविता ऐ, कर्म उप्पर चला दी ऐ। आखदा, शनि, राहु ते केतु, एह् जेह्ड़े न, एह् बड़े क्रूर ग्रह होंदे न, लेकिन अज्ज तक असें कदें सुनेआ भई एह् फारेन कंट्री बिच बी लोकें गी हैन चमके दे? तो आखदा कि शनि, राहु ते केतु सुनेआ होंदे न दुखदाई। शनि, राहु ते केतु सुनेआ होंदे न दुखदाई, पर इ'यै नेही कोई खबर निं कदें विदेशा आई। शनि, राहु ते केतु सुनेआ होंदे न दुखदाई, पर इ'यै नेही कोई खबर निं कदें विदेशा आई। तो क्रूर ग्रह, यानी भैड़े ग्रह, क्रूर ग्रह जे जान टुरी कदें टप्पियै साढ़ा बन्ना, क्रूर ग्रह जे जान टुरी कदें टप्पियै साढ़ा बन्ना, चमकी जान बरोधी मुल्कें गी तां इ'नेंगी मन्ना। ग्रह गोचर नेईं कक्ख बी करदे, कर्म होन जे चंगे। ग्रह गोचर नेईं कक्ख बी करदे, कर्म होन जे चंगे। होन जे भैड़े कर्म गै तां लग्गे दे रौंह्दे दंगे। ग्रह गोचर नेईं कक्ख बी करदे, कर्म होन जे चंगे। होन जे भैड़े कर्म तां लग्गे दे रौंह्दे दंगे। तो कम्म निं आंदे कदें बी झूठे जैंतर, मैंतर, तैंतर। कम्म निं आंदे कदें बी झूठे जैंतर, मैंतर, तैंतर। चलदे रौंह्दे सदा पखंडी बाबें दे षडयंत्र। कम्म निं आंदे कक्ख बी झूठे जैंतर, मैंतर, तैंतर। चलदे रौंह्दे सदा पखंडी बाबें दे षडयंत्र। तो विचार मनै चा गंदे सारे होई जान जे डलीट। विचार मनै चा गंदे सारे होई जान जे डलीट। तो बज्जी सकदी बिना बजह निं कदें बी उसी घरीट। विचार मनै चा गंदे सारे होई जान जे डलीट। बज्जी सकदी बिना बजह नेईं कदें बी उसी घरीट। तो इस गल्ला सारे गै रक्खो सच्ची सुच्ची सोच। इस गल्ला सारे गै रक्खो सच्ची सुच्ची सोच। प्रभु थुआड़े गित्तै करङन आपूं गै अप्रोच। प्रभु थुआड़े गित्तै करङन आपूं गै अप्रोच। जय श्री राम, जय डुग्गर, जय डोगरी।